अलैहिस्सलाम दोनों हजरत यूसुफ अलैहिस्सलाम कोई तो गुजारा बोले नूरुल रसूल रेख वाले कोई तो रमान शो रब्बे करीम तो फरमाए ज़बू आसमानों ने बार सिदरतुल मुंतहा देवा अल्लाह फरमाए जिब्रील लाशा जन्नती तख्त रखला और हजरत यूसुफ अलैहिस्सलाम जब पूरी तरह से दले नबी नबूवत जता तख्त पर हो गए फरमाए ज़दस्तर को परख के सिदरतुल मुंतहा जन्नतों तो जन्नतों में तख्त रखला हजरत यूसुफ अलैहिस्सलाम जो पूरी वो तरह से तो तख्त का तवत हो गया यो संदर था द्वयम सर ऐसे अल्लाह कदरदान नबी के कलम बहुत के दस्ता सुहाग मुबारक शहीद शो और बिना मुबारक रवाना शो सब सिदरतुल मुंतहा बाते रब करीम मा तो फरमाए जिब्रील लाशा समा महबूब बिना चलता कसम का बात दे पड़े उसीना दरमिना वाला आसमानों के मुशीदा समा महबूब बिना मुबारक कसम का पड़े वतन रोज तक क़यामत बशीन खुदा कसम का पैगाम रखना और दे हजरत कुर्बान चक्कर इब्राहिम अलैहिस्सलाम हजरत इस्माइल अलैहिस्सलाम को मारे बांधे चादर के हुआ और कादर तब रब करीम मा तो फरमाए जिब्रील सान वाला सवा जन्नती करने वाला और समा कदरदान पैगंबर हजरत इस्माइल को साहिब बांधे और कसम लवा इब्राहिम अलैहिस्सलाम का कुर्बानी अदा की इब्राहिम अलैहिस्सलाम चक्कर चार को मारे बांधे रखा गला मा सिदरतुल मुंतहा जन्नत में जन्नती कर आवाज सुनो भाई इज्जत चक्कर रवि नो आवाज शुरू इब्राहिम अलैहिस्सलाम को अल्लाहु अकबर ला इलाहा इल्लल्लाह वल्लाहु अकबर वलिल्लाहिल हम्द अल्लाह सिफातुल्लाह अल्लाह ला शान दे भाई इज्जत चस्तर के बुलाओ के वे कतर हजरत इस्माइल अलैहिस्सलाम औलाद दे और जन्नती घर पस मकान भाई इज्जत ओ खल्क दुआ कुर्बानियां ने दस्ता और समा कुर्बानी तो तामा बस शय जरूर कुर्बानी बस शय भी अल्लाह का पता च हलाल है मुकद्दले या हराम है मुकद्दले कानून में और करीब दरोख मुकाम की वही कुर्बानी ना बदलो खल्क में जमून बस कुर्बानी मुंग बस शय इंसान हैसियत से शय इंसान को पैदा अल्लाह फरमाए ऐ इंसान तो न बोले चंदमा पैदा कराई और नुतफतिन अशाजना दे वो ये ग्रंथ कतरे ने पैदा कराया द्वसल कुशाब मकाम न तमाते कराए इंसान या अय्युहल इंसान मा गर्रक बिरब्बिकल करीम ऐ इंसान तखबल रब ना कम योशिस को धोखा के चवल है तखबल रब ने तखबल जाम तफबुरा हल अता अलल इंसान इंसान बाते अयो वक्त अगला है ना दुनिया के अल्लाह फरमाए दनु मौजूद न बेमा दुनिया आबाद का मखलूक रवान को सदे पांच जमान ता कर माइजत में वो अरब आबाद है कि 1.5 अरब मुसलमान 5.5 अरब सलोर सलाम मजहबों के तकसीम शवी खलक थी मुसलमान चे और इस्लाम तरीके मानने राजू और ज़ाहिर मानने दमीने की कहो खो हकीकत की मुगद दमीने वाले जोड़े बिया खुदा बलजान सारा दो कशवा दा बलजान सारा दो कशवा और दीन सारा दो कशवा और इस्लाम सारा दो कशवा हमारी ज़माने कदर में वक्त टाइम कम देगा इंशाअल्लाह तर मुस्तैकद खान खुदा दे हमारी ज़माने चंद खुशहाले और रस्ते कच्चा सारा उड़ान में शैतान वाला माने नबी अलैहि सलाम फरमाई वही आबे सराय दे मां हो से कौसर का नाराजी सोच खपल मां उसका और मुसलमानों को मुस्ताद का ताल्लुक कर आज जमा हो से कौसर का नाराजी बेवतड़े ले बहाने वो की अल्लाह का दे पता दे जता फजलत की नस्ल अगर अली उम्र ज़ात सुदूर ज़ात नो कच्चा सा ज़रबती
سخفدان وي غږېدان نه کوي نو نن د خوشحالۍ ورځ دی د غوښې افغانۍ باندې غوښه ور واخله ورشه ورسره ملاقات وکړه راضي یې کړه که تا قرباني دې کړې ورشه یاره بس نن درته راغلی یم ما ویل چې زه تا نن مېلمه شم اختر ورځ دی هغه به تا له کور نه په ټکو باندې وباسي خو ما عزتمن قطع تعلق مه کوئ چا سره په زړه کې چاته په زړه کې حسد مه ساتئ چاته بغض مه ساتئ په سینه کې هر مسلمان ورور سره مینه محبت ساتئ هغه د چا مال ته مه ګورئ چا دولت ته مه ګورئ فرق صرف او صرف په علم کې دی که چاته خدای علم ورکړی وي خو ځان یې اوچت سمجاو کوه پوه شوې نور بل چاته برتري نشته دی په دین کې صرف او صرف قرآن کې الله فرمایي انما اکرمکم عند الله اتقاکم الله ته په تاسو کې ورنږدې هغه خلک دي څوک چې پرهیزګار دي څوک چې پرهیزګار دي هغه خلک الله ته ورنږدې دي نور فرد امتیاز ممکن نشته دی موږ یو مسلمان یو فرمایي ایک ہی صف میں کرے ہیں محمود و ایاز نہ کوئی بندہ رہا نہ کوئی بندہ نواز ولې په صف کې موږ رب ته چې ودرېږو یو شان ته ودرېږو نو موږ بیا ولې فرقونه سره کوو فلانی به ماله راځي زه نه ورځمه فلانی له مانه کشر دی زه مشر یم دی زه به نه ورځمه اګر چې دی نه داسې واده شوه نو زه به ورځمه ما عزتمند امام حسن امام حسین یو ځل څه خبرو باندې سره غوسه شول بس امام حسین ته پاسه لاړ یوه ورځ پکې تېره شوه دویمه ورځ پکې تېره شوه درېیمه ورځ مازدیګر د لمر پرېوځي امام حسین کور کې ناست دی چې ورور به مې کله راځي و چې لمر به پرېوتا پاتې شو په دې کې امام حسن امام حسین ته رضی الله تعالی عنهما دی ورپاسې د غېږې ورکړه ای زما وروره امام حسن ورته فرمایي ای زما وروره زه له تا نه مشر یم خبرې هم تا تېزې راته وکړې قصور هم د ستا و ته ما ته ولې نه راتلې حق خدا و چې ته راغلی وې بلکل قصور هم زما و خبرې ما هم تېزې وکړې او حق هم تا و چې زه درنه او زه دې له وجې نه دا تلمه چې ما د مدینې جانان خپل نیکه مبارک نه مې یو حدیث اورېدلی دی چې کله دوه کسانو منځ کې کله تعلق راشي په څه خبرو باندې وران شي او بیا په دې کې کم یو سړی ورمخکې شي صلح ته کم سړی لاس ورمخکې کي ورمخکې شي نبي علیه السلام فرمایي دغه سړي دپاره جنت واجب شي نو ای زما وروره زه ځکه نه درته چې اصول خو زما دی ما ته پته وه چې دی به راځي نو ما چې زما په ورور باندې جنت واجب شي ځکه تا دومره پاک خلک دومره پاکې هستیانې او د دین طریقه یې څنګه وه دین طریقه یې داسې وه چې یو کس یې وکتل چې اودس صحیح نه کوي دوی ورته راغله وایي بابا موږ ته تا ته اودس وکړو چې په موږ کې د کم یو اودس صحیح وي بس ته موږ ته ووایه چې تاسو کې فلانی صحیح دی یو اودس ورته وکړو بل اودس ورته وکړو وایي دا راته ووایه چې د چا اودس صحیح دی او د چا غلط دی وی بچیا خبر داست تاسو دواړو نو اودس صحیح دی اودس زما غلط او تاسو ما ته وخایي دا د دین طریقه و دین خیر طریقه و نو که زمون مولا دی الله دې په خپل خلک الملای نه نیول دین په باندې خاصوي او که عام خلک دي نو مې زمونږ رحمت مینا محبت ولا اختر ورځ دی قربانای یو تر بل مینا محبت فتح کول وکړي الله رب کریم دې موږ ټول مسلمانانو ته توفیق او نصیب کړي د اختر مسلمان وای